रायपुर पश्चिम के भाजपा विधायक राजेश मूणत ह अपन विधानसभा क्षेत्र म आज तिरंगा यात्रा म होइन शामिल। किहिन कि लोगन मन म दिखिस भारी उत्साह। प्रदेश के पूर्व मंत्री और वर्तमान पश्चिम क्षेत्र रायपुर के विधायक राजेश मूणत ह आज तिरंगा यात्रा के संबंध में पत्रकार मन से चर्चा करत बताइन कि देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान के बाद पूरा देश में घर घर तिरंगा, हर घर तिरंगा अभियान चलाए जात हे। एकरे तहत अभी प्रदेश भर में तिरंगा यात्रा के लिए आयोजन करे गे हे। 14 अगस्त और 15 अगस्त को प्रधानमंत्री मोदी जी के आह्वान पर पूरे देश में घर घर तिरंगा, मेरे घर भी तिरंगा, आपके घर भी तिरंगा, ये अभियान पूरे देश में चल रहा है। 11 तारीख से ही वार्डों में प्रभात फेरी, प्रभात रैली, 12 तारीख के हर मंडलों के अंदर ये कार्यक्रम संपन्न हो रहा है। 14 तारीख को देश के विभाजन के उस समय के कुछ तथ्य जनता से रूबरू हो रहे हैं और एक दिवस जाकर एक प्रदर्शनी भी आयोजित होगी, उसके माध्यम से पूरे देश को जागृत किया जाएगा। उसी परिदृश्य में पश्चिम विधानसभा क्षेत्र में रायपुर में दिन भर का कार्यक्रम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने आयोजित किया है। आम जन से अपील कर रहे हैं, प्रतिवर्ष अनुसार इस वर्ष भी भव्य तिरंगा मोटरसाइकिल यात्रा जो लगातार हम 3 सालों से निकाल रहे हैं, अमृतकाल से यात्रा प्रारंभ हुई थी, जो लगातार हमारी चल रही है। दोपहर को 3 बजे पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम से यात्रा प्रारंभ होगी। शहर के प्रमुख मार्गों से निकल करके जनता से आह्वान करेगी, अपील करेगी, गुजारिश करेगी, आइए आप और हम सब मिलकर के आजादी के इस महापर्व को उत्साह और उमंग के साथ में मनाएं। उनकर कहना रहिसे कि अपन विधानसभा क्षेत्र रायपुर पश्चिम में भी भाजपा के कार्यकर्ता मन के साथ वो ह लगातार तिरंगा यात्रा निकालत हे और स्वाधीनता दिवस के पहली संध्या भारत माता के एक भव्य आरती के भी आयोजन करे जाही, जेमा हर नागरिक से भागीदारी लेके आह्वान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।